ਦਾਸ ਸਵਾਰੇ ਜੀਵਨ ਸਭ ਤੇਰਾ। ਕਹੋ ਨਾਨਕ ਸਤਿ ਵਡਿਆਈ ਕੋ ਨਾਮ ਜਾਣੇ ਮੇਰਾ। ਵਾਰ ਸ਼੍ਰੀ ਪ੍ਰਥਮ ਭਗਵਤੀ ਸਿਮਰ ਕੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲੈ ਧਿਆਏ। ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਤੇ ਗੁਰ ਤੇ ਅਮਰਦਾਸ ਗੁਰੂ ਰਾਮਦਾਸ ਹੋਏ ਸਹਾਇ। ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਗੋਬਿੰਦ ਨੋ ਸਿਮਰੋ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਧਿਆਈਏ। ਜਿਸ ਡਿਠੇ ਸਭ ਦੁਖ ਜਾਏ, ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਏ। ਘਰ ਨਾਨਕ ਆਵੇ ਧਿਆਇ। ਧੰਨ ਧੰਨ ਦਸਵਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਮਹਾਰਾਜ। ਸੋਢੀ ਸੁਲਤਾਨ ਕਰ ਮੁਸ਼ਕਿਲ ਆਸਾਨ। 11ਵੀਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਹਾਜ਼ਰਾ ਹਜੂਰ ਜਾਏ ਰੰਜੋ ਰਟਲ। ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਾਠ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲਣਾ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਬਾਬਾ ਸ੍ਰੀ ਚੰਦ ਬਾ ਲਖਮੀ ਚੰਦ ਬੜਾ ਸਾਹਿਬ, ਗੁਰ ਦਿੱਤਾ ਸਾਹਿਬ ਅਟਲਾ ਸਾਹਿਬ। ਗੁਰੂ ਚਰਣੋਂ ਕਮਲੋਂ ਕਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲਣਾ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਮਾਤ ਪਿਤਾ ਗੁਰਦੇਵੋਂ ਜੀ ਕੇ ਚਰਣੋਂ ਕਮਲੋਂ ਕਾ ਧਿਆਨ ਧਰ ਕੇ ਬੋਲਣਾ ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਨਿਮਾਣਿਆਂ ਦੇ ਮਾਨ, ਨਿਤਾਣਿਆਂ ਦੇ ਤਾਣ, ਨਿਪਦਿਆਂ ਦੀ ਪਤ, ਨਿਗਦਿਆਂ ਦੀ ਗਤ, ਦੀਨਾ ਬੰਧੂ ਕਿਰਪਾ ਕੇ ਸਾਗਰ, ਅਸੀਂ ਪਾਪੀ ਦੀ ਬਾਪ ਜੀ ਦੇ ਨਾਮ ਨੂੰ ਵਿਸਾਰ ਕੇ ਤਾਂ ਤਾਂ ਧੱਕੇ ਖਾਦਿਆ। ਤੂੰ ਬਖਸ਼ਣ ਹਾਰ, ਪਿਛਲੇ ਔਗੁਣ ਬਖਸ਼ ਪ੍ਰਭੂ, ਅੱਗੇ ਮਾਰਗ ਪਾਵਾਂ। ਹੇ ਦਾਤਾਰ, ਇਸ ਵੇਲੇ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਆਪ ਕੇ ਨਾਮ ਕੀ ਅਰਦਾਸ, ਬਚਨ ਬਾਣੀ ਜੀ ਅਰਦਾਸ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਜੀ ਅਰਦਾਸ, ਸ੍ਰੀ ਸੁਖਮਨੀ ਸ੍ਰੀ ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਅਰਦਾਸ, ਸਰਬ ਸਾਧ ਸੰਗਤ ਗੁਰ ਪੰਚਾਇਤ ਜੀ ਅਰਦਾਸ। ਹੇ ਮਨ ਦਾਤਾਰ, ਗੁਰੂ ਪੂਰਨਿਮਾ ਜੀ ਪਾਵਨ ਪਲਕ ਲక్ష్ਮੀ ਦਾਤਾ, ਸਹਿਜ ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਤਾਈਂ ਦਰਬਾਰ ਸਾਹਿਬ ਬਿਰਾਜਮਾਨ ਕਰਾਏ ਵਾਏ। ਹੇ ਦਾਤਾਰ, ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਜੋ ਫਲ, ਬਾਣੀਆਂ ਜੋ ਫਲ, ਅਰਦਾਸ ਜੋ ਫਲ ਉਨ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਲੇਖੇ ਲਗਾਏ ਜੋ ਦਾਤਾਰ, ਜਿਨ ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਨੇ ਦਾਤਾਰ ਰਾਜ ਜੀ ਲਗਾਇਆ, ਜਿਨ ਦਾ ਦਾਤਾਰ ਨਾਮ ਦੇ ਦਾਤਾਰ ਜਾ ਗੁਰੂ ਗਰੀਬ ਨਵਾਜ ਨਾਲਾ ਡਿਨੈਨ। ਹਿਮ ਜਾ ਦਾਤਾਰ, परिवार में सुख शांति बख्शिश कजो। दुख दर्द कष्ट कलेश सदाईं परिवार खां परे अंग संग साहित्य जो संगत जे निमित पाठ रखियो आहे, पाठ जो फल दातार हर परिवार जे लेखे लॻाइजो। हे दातार, जिन बि अरदास कराई आहे, जिन जी अरदास हर रोज़ ताईं दरबार साहिब में थी रही आहे, मुंहिंजा नालक दातार तव्हांजे सम्मुख मुंहिंजा गुरू ग़रीब नवाज़ श्री रेवाचंद आहूजा, रे श्री रामानी, गोविंद कुकरेजा, अशोक ख्यानी, श्याम दूदानी, अमृत गुरबाणी, नरेश दूदानी, हरीश दूदानी, कन्हैयालाल आसवानी, अजय लेखवानी, बंटी पंजवानी, जामनानी परिवार, करतार आहूजा, रमेश माकीजा, दिलीप आहूजा, नागवानी परिवार, वीरू कमचंदानी, किशोर मोटवानी, दिनेश श्रीचंद माखेजी, महेश माखेजी, विक्की नरेश कारड़ा, पुरुषोत्तम लखन माखेजा, प्रकाश आनंदानी, हरीश आहूजा, रवि सागर जामनानी, जय प्रहलाद पंजाबी, पूजा उन्हनि जी अरदास। दाता दिलीप गुलानी, परमानंद दुदानी, शिव हरि रामानी, सोनू दुदानी जी अरदास। राजेश हासाणी, रवि हासाणी, श्रीचंद हासाणी, अशोक हासाणी, मनोहर हासाणी, दाता इन्हनि परिवारनि जी बि अरदास। दास सुरेश बालानी, नागपुर रहंदड़, तंदुरुस्ती बख़्शिश। चंद्रकांत अडवाणी, संदीप कशिश अडवाणी, अनिल अडवाणी। हे दाता, प्रीतम ख्यानी, सुनील कुकरेजा, ज्ञानचंद पबनानी, धर्मेंद्र पुरसवानी, नानक कुकरेजा, घनश्याम रामचंदानी, प्रेम खेमचंदानी, रमेश खेमचंदानी, नितेश नरेश कुकरेजा, तुलसीदास सैलानी, तुलसीदास सबनानी, अशोक हरियाणी, कमल जग्यासी, मनोज ख्यानी, हर्षिता उन्हनि जी अरदास। कन्हैयालाल आहूजा उन्हनि जी अरदास। विशाल मूलचंदानी मोटवानी जी अरदास। लक्ष्मी मोटवानी, चेतन बजाज, मनीष लालचंद पंजवानी, लेख लॻाइणो, सुनील गुलानी, श्याम आहूजा उन्हनि जी अरदास। लालवानी परिवार उन्हनि जी अरदास। विनीत लालवानी उन्हनि जी अरदास। रवि पंजाबी, अनिल पंजाबी, रामचंद ख्यानी। हे दातार, मुंहिंजा गुरू ग़रीब नवाज़ नंदलाल हासाणी, सागर मुस्कान ख्यानी, पवन आकाश, कंचन जवाहर मलानी, पायल डोडाणी, दीपक आहूजा, अनीता राजेश रोहिड़ा, अशोक रोहिड़ा, मनोहर आहूजा, विदित हासाणी, सोनू आसवानी, प्रशांत आसवानी, राहुल माधव परसवानी, बलराम आरतानी, मोनी आसवानी, जयराम आरतानी, जयरामदास सैलानी। हे मुंहिंजा पाठ वारा साईं, हे मुंहिंजा अमृत ल्यारा सचा सदगुरू, संगत जी अरदास क़बूल कयो दातार। बलराम आरतानी, मोनी आसवानी, जयराम आरतानी, जयरामदास सैलानी, छिमनानी परिवार, नरेश सचदेव, गुलाब आहूजा, सन्नी आहूजा, नीरज मेघाणी, सुरेश आहूजा, विशाल प्रिया प्रतीक उन्हनि जी अरदास। राम आसवानी, कविता हरियाणी, प्रीतम गोरी ख्यानी, अमित ख्यानी, आकाश मन्नत ख्यानी, हितेश ओम प्रकाश पंजवानी, माधवदास गिंदवानी, पूनम खत्री, गोपाल देवानंद तनेजा, संतोष खेमनानी, रापुर रहंदड़, सुरेश परसवानी, छंदवाड़ा रहंदड़, सुमित वाधवानी, नागवी रहंदड़, रमेश नागदेव, कटनी रहंदड़, राजेश चांदवानी, अजय वाधवानी, नागवी रहंदड़, पंकज गिदवानी, भोपाल रहंदड़, संजय लुनवानी, अकोला रहंदड़, राजू पंजाबी, अर्जुनदास आहूजा, अजय होलाराम चिच्चर, सारिका सुंदर तारवानी, कुमकुम संतोष पंजाबी, मनोज रोहिड़ा, वरुण रोहिड़ा, हिमांश, दीपक भटेजा, नरेंद्र भटेजा, नागपुर रहंदड़, श्वेता बचवानी, नागपुर रहंदड़, अनम जैसवानी, मुंबई रहंदड़, सन्नी तनवानी, साकोली रहंदड़, सुमित वाधवानी, पमन दास टहलियानी उन्हनि जी अरदास। वर्षा रहंदड़। हे मुंहिंजा गुरू ग़रीब नवाज़ कोमल आहूजा जी अरदास आहे। ڏاتا تندرستي بخشش ڪجو. جيڪي ونشيڪا انهن جي ارداس، ڀڳوان داس تلريجا انهن جي ارداس، اشوڪ ڪمار آرتاڻي، ڄيٺواڻي پريوار انهن جي به ارداس، سنديپ ڪمار ڪٽياري، آروي رهندڙ، نشا پوپٽاڻي، امراوتي رهندڙ، ڀوي ٽهلياڻي انهن جي ارداس، مڪيش شتاڻي، ڀارتي شتاڻي، ويهان آهوجا، دويا آڏواڻي، ورڌا رهندڙ، سنيل سيواني، ناگپور رهندڙ، پنڪج خوشبو واڌواني، اندور رهندڙ، رميش ڪمار چيناڻي، سريچند سيتيا، امراوتي روي سيتيا، امراوتي رهندڙ، راجا ڪيول راماڻي، ناگپور رهندڙ، جري پٽڪا، پرتيڪ وسيم نشت، انهن جي ارداس، وسيم جي ارداس، امت موٽواڻي، گونديا رهندڙ، منوج جيرتاڻي، تروڙا رهندڙ، راهول ڀڳتاڻي، ڌمتري رهندڙ، سري سنتوش وليشا، انجلي وليشا، اڪولا رهندڙ، گوپالداس ڪندراڻي، هنگن گهاٽ رهندڙ، هي داتار، منت ساڌواني، آشيش ساڌواني، اڪولا رهندڙ، ڌيرج ڪشناڻي، امراوتي رهندڙ، ديپيڪا گدواني، انهن جي به ارداس، شنڪر لال ڪاشواني، سپنا لکواني، اشوڪ راج رشي، ريوا رهندڙ، انهن جي ارداس، راجڪمار وسنداني، مرتجاپور رهندڙ، شري وليچا، انهن جي ارداس، راجڪمار ليکواني، انهن پريوار جي ارداس، انيل ويڌاني، ورڌا رهندڙ، اندر ڪمار ويڌاني، ورڌا رهندڙ، دنيش وليچا، سک شانتي جي ارداس، ناگپور رهندڙ، بٽو تلساني، ڌرميند لالواني، اجي ڪمار ٺاڪوراني، آروي رهندڙ، هي منهنجا داتار امراوتي رهندڙ، ارداس قبول ڪجو. سچي پادشاهه، انيل ڪمار، انيل گڊو ميگهاڻي، خامنا رهندڙ، راجيش آسواني، جگديش هرياڻي، انهن جي ارداس، هرشا منيش، احمد آباد رهندڙ، وشنو پهل، انڪت ڇتاڻي، ناگپور رهندڙ، وشنو پهل جي ارداس، داتار پنهنجي خزاني ۾ لال جي بخشش، ايڪچند ڇتاڻي، ناگپور رهندڙ، جتيندر واسديو ڇيديجا، انهن جي ارداس، گورو پورن برياني، بلاشاهه رهندڙ، سشيل ثانيه کياني، انيل آهوجا، ستيش ڪمار پرچاني، ڪريم نگر، شنڪر لال بجاج، پانڊرپور. هي منهنجا پاٺ وارا سائين، پاٺ جي هر هڪ اکر جو ڦل سنگت جي ليکي لڳائجو. آئي آپدائن کان، هر نقصان کان، هر درگهٽنا کان بچائجو. من جي مراد پوري ڪجو ڏاتار. هر گمت دان، سمت دان، ويساهه دان، گر مهراج جو پنهنجي چرنن ڪمن جو ڌيان، برج کي لاج ڀاڻي ڪي ٽيڪ. گرو نانڪ نام چڙهدي ڪلا. بول گرو نانڪ ديو ڪي جي.